पापा के परी, ये तो पापा के परी रे। ते काय करत हस टूरा? अउ का हे ना दाई, हमर घर के टुल्लू पंप के पंखा ना टूट गे, ओकर सेती ना मैं कूलर के पंखा निकालत हूँ। का हे ना, हमर परदादा मन केहे कि कूलर पंखा में टुल्लू पंप लगाबे ना त जादा पानी फेंक, ओकर सेती ना मैं कूलर के पंखा निकाल के टुल्लू पंप लगाहूँ कहा। त एक काम कर, एक वो ना कूलर के मशीन तको लेग जा, अइसे में ना जादा पानी दिही। अइसे? ले ठीक हे दाई। रोगहा नहीं तो आनिक बानिक सोचत हे। जाओ ओती बर। जरा तस्वीर से तो। वाह दाई वाह, हम तुमको फूल से स्वागत करते हैं और तालियों से भी। काकरो घर के देखे त माल इसने रील बनावत। त रोगहा, का हमन टूरी लोग से कम हन का? हैं? भरकू दिखथन माय लोगिन, फेर टूरी लोग से कम हन? देख अभी, ये रील भेज के ना 50,000 लाइक आही। अपन माल कम समझे का? फूल गया वा। रोगहा नहीं तो। ते इसने रील बनाथन ना, त बइहा कुकुर मन ना झपाक मर जी गाड़ी मारे में। जान डरे? मरियल मरन देख हमला का, कुकुर मरे, सियान मरे, तहूँ मरच। ले बना रे दादा, दिमाग लग। सरी खा खा के हो गए धामर धुसरी। मोर घर के दाई ह रील बना तो बना, दुनियादारी करत। तोर घर के दाई ह रील नहीं बना। एक कनी गाड़ी पोंछ देती त का होती? करना नहीं कुछ, रील बनाना, इससे करना, इससे करना। साले अइसे लगथे जहर खा के मर रहे। पता नहीं अब, कल अच्छा साले शादी कर लो, तिही बेहतर है। कोनो कुछ लड़की मिलती ना, तो अच्छा से शादी कर लेता हूँ साले। मन के मैना मोर, मन के मैना, एक नजर दिख जा। दादा रे, खाटी आइटम। लगत ना, एक एक बिहाव मढ़ाव त अइसे लगत। ले चल बात करके देखा। अरे देखा है तुझको जब से, हाय मैं तो हिल गया। लगता है मेरे सीने से दिल निकल। आ चलती क्या? कहाँ जाओ रोगहा? आ वो मोर घर कहात हँव। कइसे मैं तुँहर घर अंडा छिले ल जाहूँ? अरे तेहा ना घर के बहू रानी बनबे, बहू रानी। बेटा, मन में भग रोगहा, असन नील पटाक दूँ तोर ऊपर। आज ही मौका शादी करो करके। ये दे रे, महतारी वंदन योजना के फार्म भरा गे। अब हर महीना मोला ना 1-1 हजार मिलही। अउ सुन तो। का होगे? त महतारी वंदन वाला फार्म भरा गे का? कइसे फार्म नहीं भराही? त ओमा 500 महूँ दे देना। मारहूँ रोगहा का ताके फार्म डाले के त लगही छारी तोला। अउ पइसा मांगे अतका आघू होही। दाई। का होगे रे? त महतारी वंदन वाला फार्म भरा गे का? भरा गे। त मैं 1-1 हजार महूँ ल देबे ना। रोगहा नहीं तो गाँव में बसे नहीं, बाप बेटा लूटे बर आ गे। हट, भाड़ में गा तुरंत के पइसा नहीं चाहिए, मैं तुरंत के पइसा ला। बाबू गो, मोरो बिहाव कर। काबर रे? काबर किथस? ए औरत ह मोला 1000 नहीं दिस। अब महूँ ह शादी करहूँ अउ मोर डौकी के महतारी वंदन योजना फार्म भरहूँ, ओमा के 1000 मिलही ना, तेला मैं धरहूँ। जा भड़वा कर शादी, कोन दिन तोर डौकी महूँ देखत हँव। मैं करहूँ तोर शादी, मैं ह। ए औरत ह 500 रुपया बर नहीं पतियाइस मोला। मैं करहूँ बेटा शादी में। का? महूँ ल 500 रुपया देबे ना। लंडा नहीं दे तोला 500 रुपया, एकरा मिही नहीं खोजो डौकी। मोर दिमाग खराब हो गे। मोर दाई ह 1000 रुपया बर नहीं पतियाइस, ऊपर से मोला बोले, "कोला कोन डौकी दिही कि के ना?" जब तक मोर डौकी नहीं मिले, तब तक मैं घर नहीं आऊँ। भरकुन खाओ पियो नहीं, ऊँची पड़े रहूँ। जब तक नहीं मिली, तब तक आबेच नहीं करों मैं घर। ना गोरी अब जाने तरसा। भांग खा के आओ का बच्चा? मेरी गोरी गोरी बाहें, बाहों में आ जाना। मैं तो डर गई। बोले बर तो बोल रहे हैं, डौकी खोज के लानहूँ कि के। अउ साले पांच बार खवैया आदमी, आज एको बार नहीं खाय, कइसे करहूँ? पता चला डौकी नहीं मिली तो मैं भूखा मर जाहूँ। ए दाई। तोर जवानी गोलैंदा भांटा वो। बेटा, मन में लड्डू फूटा। ये तो ई टूरी हरे झुआ वाली। ले जाके देखथंव का बात बन जही त। सामने वाली ले आँखी चार हो। ए, ते वही हरच का जउहा वाली? त मैं वही हरंव, काबर? त एमे काय करत हस? त दिखत नहीं, रोगहा तर के छेना ल पलटात हंव। अइसे? त सुन ना। हाँ। तहीं बनबे मोर दुल्हनिया? मैं नइ बनंव, मोर दाई गारी देथे। त एक काम कर, कहूँ शादी कर ले, सुन ना, तोर दाई ह गारी नइ दे। नइ करंव भैया, मोर दाई गारी देथे, मोला ना अच्छा नइ लगे। अरे एक बार शादी करके देख, तान डीजे नाचबो बगड़िया, बिगड़ बिगड़ वाला। तभो नइ करंव मैं। ते मोर दुख पीरा नइ समझा। कहाँ कहाँ ले मैं दौड़ के आंव, कूद के आंव, जंगल झाड़ी ल तोर बर। अउ ते मोर दुख पीरा समझबे नइ करस। अरे मैं का सोचत हंव, शादी करके तोला रानी जइसे रखहूँ, रानी। ये सब चीज होन नइ देते हैं। अरे शादी के होबे ना, महतारी बन जाए, फार्म भराथे। हर महीना साले 1000 मिलतिस। कहूँ कहूँ रोज कुकरी खाते हैं, फेर ये नइ होता। अब अइसे लगथे, माँ कसम, घर में जाके जहर खा के मर जांव अउ तोरेच नाम ला तोरेच ले जात हंव। ले ठीक हे भैया, जहर खा के मत मर, मैं तोर कना शादी करे बर तैयार हंव। तोर बर रही जा। ए दादा, ये अतका जल्दी मान गे, मतलब मोर एक्टिंग अच्छा रहिस हे। फेर सुन, मोर एक ठिक बात हे। हाँ, त सुना ना। मैं तोला ना 200 रुपया बस दूहूँ। 200 रुपया बस? हाँ, काबर 800 रुपया मोर खर्चा पानी बर हे ना। अइसे? ले ठीक हे, सब चल जाही। ले ठीक हे, मुँह धो के आत हंव। हाँ। अब मोर माँ ह बोलत रहिस ना कि कोनो तोला डौकी दे कहिके, अब ओकर बेटा देखाही बेटा, कइसने टाइप से डौकी खोज के लाने तेला। अब देखाहूँ ओला घर में जाके। अकड़ही मोर से अकड़ही देखबे, मोर से जले ल धर लिही मोर दाई ह। उसने डौकी खोज के लानहूँ। अजी मैं आ गेंव। ते कोन हरच ओ? रोगहा कतर के, ते मोर नइ चिन्हस? मैं ना बनहूँ तोर दुल्हनिया, मतलब तोरे दुल्हनिया हरंव। का मैं तोला चिन्हूँ, अतका स्मार्ट लौंडा ह, करिया बिलई टूरी ला। मैं अभी मुँह कान धोएंव ना, त मोर मेकअप उतर गे। ओकर सेती मैं तोर 800 रुपया मांगे रहेंव। अब ना ये हरे मोर असली रूप। अच्छा शादी करबो। ए दादा, तोर से शादी करे से ना मैं जहर खा के मर जाहूँ, भाग। रुक जी, कहाँ देखे, रुक जी।